बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आप देख रहे हैं प्रोग्राम बाहर की बात फयाज़ राजा के साथ और आप देखते हैं मुझे आपके अपने यूट्यूब चैनल देश परदेश पर। दोस्तों, आज की इस वीडियो में हम आपको अहम तरीन खबर बताएंगे कि कैसे हुकूमत पाकिस्तान की जानिब से ओवरसीज़ पाकिस्तानियों के लिए एक सहूलत दी जा रही है और वो सहूलत है वरासती सर्टिफिकेट का इजरा सिर्फ़ और सिर्फ 15 रोज़ के अंदर। शायद बहुत सारे लोगों के नज़दीक ये मामला उतना बड़ा ना हो, लेकिन वो ओवरसीज़ पाकिस्तानी जिन्हें ज़िंदगी में कभी इस तजर्बे का इत्तफाक हुआ है, मैं पाकिस्तान में रहने वाले लोगों की तो खैर बात नहीं कर रहा, वो तो रहते ही यहीं हैं और उनके पास वक्त भी होता है, लेकिन ओवरसीज़ पाकिस्तानी जो कि सिर्फ चंद दिनों या चंद हफ्तों के लिए पाकिस्तान में आते हैं, अगर कभी माजी में आप में से किसी ने वरासती सर्टिफिकेट के हसूल की कोशिश की हो तो आप यकीनन जानते होंगे कि वो कितना मुश्किल और लंबा प्रोसीजर था। लेकिन अब इसे मौजूदा हुकूमत पाकिस्तान तहरीक इंसाफ की हुकूमत, वज़ीर-ए-आज़म पाकिस्तान इमरान खान, जो कि खुसूसी एहतराम देते हैं ओवरसीज़ पाकिस्तानियों को, समंदर पार पाकिस्तानी जो काबिल फ़ख्र पाकिस्तानी हैं, उनके लिए ये सहूलत दी जा रही है सिर्फ़ और सिर्फ 15 रोज़ के अंदर। इसकी तफसीलात हम आपको इस वीडियो में बताते हैं। तो नाज़रीन, मामला कुछ यूँ है कि ओवरसीज़ पाकिस्तानियों के लिए वरासती सर्टिफिकेट का असूल अब सिर्फ 15 दिनों में। कैसे जनाब? इसकी हुकूमत पाकिस्तान ने मंजूरी दी है, तफसीलात आपके सामने रखते हैं। कैबिनेट की मंजूरी के बाद अब जो है वो वरासत की मुंतकली के इस निज़ाम से ओवरसीज़ पाकिस्तानी फ़ायदा उठा सकते हैं, यानी आप लोग। और मुख्तलिफ ममालिक में पाकिस्तानी सफारत खानों और कौंसल खानों के 26 सेंटर्स के अंदर ये सहूलत फराहम की जा रही है। कई सेंटर्स के अंदर ये शुरू हो चुकी है, बाकियों के अंदर भी जल्द शुरू की जा रही है। और इस हवाले से जो वजारत कानून इंसाफ के ज़राए हैं, उनके मुताबिक इब्तदाई तौर पर पहले इस्लामाबाद की जायदाद मुंतकिली के लिए बायोमेट्रिक तस्दीक के ज़रिए वरासती सर्टिफिकेट जारी करने का जो कानून है वो मुल्क के अंदर नाफिज था और 10 सहूलत सेंटर्स थे सिर्फ, जहां पर इस्लामाबाद की जायदाद की मुंतकिली की सहूलत फराहम की जा रही थी। लेकिन फिर दीगर सूबों की जानिब से भी कानून की मंजूरी के बाद अब जनाब ये जो है वो कानून पूरे मुल्क के अंदर नाफिजुल अमल हो गया है, यकीनन जो कि एक अच्छा कानून है। और हुकूमत जो नए कवानीन ला रही है, चीज़ों को आसान बना रही है, उसमें ख़ास तौर पे ओवरसीज़ पाकिस्तानियों की मुश्किलात को मद्देनज़र रखकर उसके हवाले से जो है वो फ़ैसले किए जा रहे हैं। और ये भी ज़राए ने बताया है कि इससे पहले जो है वो मुख्तलिफ ममालिक के कौंसल खानों और सफारत खानों में वरासत की मुंतकिली के लिए जो खुसूसी डेस्क कायम थे, उनमें मज़ीद इजाफ़ा किया जा रहा है, जिनमें कुवैत, मस्कत, कुआलालंपुर, अंकारा, टोरंटो, पेरिस और रोम शामिल हैं। और सऊदी अरब, मुत्तहिदा अरब अमारात, बरतानिया और कतर में पहले ही से ये सहूलत जो है वो दी जा रही थी। इस हवाले से आप ज़्यादा वेल अवेयर हैं। अगर कोई मुश्किलात थी माजी के अंदर, क्या थी, वो भी आप हमें लिख भेजिए कमेंट बॉक्स के अंदर। उनको जो है वो मुतलका अकाम तक पहुँचाने की कोशिश की जाएगी। और जो नया सिस्टम लाया जा रहा है, इस हवाले से भी अगर कोई तजावीज़ या मुश्किलात हैं तो वो भी आप ज़रूर शेयर कीजिएगा। अच्छा, अब मामला यूँ है कि ये जो नया सिस्टम है, इसके अंदर वरासती सर्टिफिकेट, जैसा कि मैंने बताया कि बायोमेट्रिक तस्दीक के ज़रिए सिर्फ 15 रोज़ के अंदर वर्सा को फराहम कर दिया जाएगा। और जो वरासती तनाज़ात पैदा हो जाते हैं उनको ख़त्म करने के हवाले से ये एक इंतहाई अहम तरीन कदम है। और वरासती सर्टिफिकेट जो है वो बज़रिया नादरा आसानी के साथ अब ऑनलाइन जो है वो ऑनलाइन तरीके से बनाया जा सकेगा। और पहले ये एक इंतहाई मुश्किल अमल था, जबकि अब जो है वो लाखों ओवरसीज़ पाकिस्तानियों को ये जो सहूलत है ये मुयस्सर होगी। एक तवील मरहला था पहले माजी के अंदर, कई मिसालें मौजूद हैं। 2-2 साल भी लग जाते थे, कई साल लग जाते थे और ओवरसीज़ पाकिस्तानियों को बड़ी मुश्किलात का सामना इस हवाले से करना पड़ता था। और एक बड़ा मसला जो है वो हल किया गया है। और इस हवाले से माजी में ये भी मिसालें थीं कि ना सिर्फ वक्त ज़ाया होता था बल्कि धोखादही और फ्रॉड भी हो जाता था। धोखादही और फ्रॉड से भी बचा जा सकेगा और वक्त जो है उसकी भी बचत होगी। अच्छा, ये जनाब मामला है जिसको हम कहते हैं लेटर ऑफ एडमिनिस्ट्रेशन एंड सेक्शन एक्ट 2020 से कबल ये कानून बनाया गया। इससे कबल जो है वो वरासती सर्टिफिकेट हासिल करने के लिए सिविल अदालत के अंदर बाकायदा तौर पर मुकदमा दर्ज कराना पड़ता था। देखिए ज़रा कितने पुराने जो अंग्रेज़ का कानून था उसके मुताबिक जो है वो पाकिस्तान को चलाया जा रहा था। और ओवरसीज़ पाकिस्तानियों के हवाले से जो गुज़श्ता हुकूमतें हैं वो किस कदर गफलत और लापरवाही का मुजाहरा करती रहीं। अब जनाब इसको आसान बना दिया गया है। कैसे आप ये हासिल कर सकते हैं, इसका तरीक़ाकार आपके साथ शेयर करते हैं कि जिसके तहत आप वर्सा जो हैं वो दरख्वास्त के साथ अपना शनाख्ती कार्ड और फोत होने वाले फ़र्द का डेथ सर्टिफिकेट और शनाख्ती कार्ड नंबर जो है वो फराहम करेंगे
اور اس کے بعد جناب جو درخواست گزار ہے وہ نادرہ کو بیان حلفی کے ذریعے وفات پانے والے شخص کے قانونی ورثہ اور جائیداد کی تفصیلات فراہم کرے گا، جبکہ نادرہ تمام ورثہ کی بائیو میٹرک کے ذریعے تصدیق کر دے گا۔ نادرہ کی جانب سے تصدیق کے بعد ورثہ کے حوالے سے نوٹسز قومی اخبارات میں شائع کیے جائیں گے اور اعتراضات نہ ہونے کی صورت میں نادرہ کی جانب سے 15 روز میں وراثتی سرٹیفکیٹ جاری کر دیا جائے گا۔ اچھا دوستو، نادرہ کا جو بتایا ہوا طریقہ کار ہے اس کے مطابق وراثتی سرٹیفکیٹ کے حصول کے لیے درخواست گزار فوت ہونے والے شخص کا ڈیتھ سرٹیفکیٹ، فوت ہونے والے شخص کے شناختی کارڈ کی منسوخی کا لیٹر، فیملی رجسٹریشن سرٹیفکیٹ یعنی FRC جسے کہا جاتا ہے، قانونی ورثہ کی فہرست اور ان کے شناختی کارڈ کی فوٹو کاپیاں، اور فوت ہونے والے شخص کی جو منقولہ اور غیر منقولہ جائیدادوں کی تفصیلات ہے ان کی وراثت کے لیے اگر اسے یہ سرٹیفکیٹ درکار ہے تو پھر یہ چیز بھی جو ہے وہ فراہم کرے گا۔ اگر اس میں کچھ آپشنز ہیں کہ اگر یہ چیزیں بھی درکار ہوئیں تو پھر یہ بھی فراہم جو ہے وہ کرنی ہوں گی۔ اس کے علاوہ اوتھ کمشنر سے تصدیق شدہ بیان حلفی جس میں تمام جائیدادوں کی تفصیل، قانونی ورثہ کے حصہ جات کی تفصیل اور نادرہ کی جانب سے طلب کی گئی کوئی بھی ضروری دستاویز جو ہے وہ فراہم کرنی ہوگی۔ یہ جو میں نے کچھ چیزیں بھی آپ کے ساتھ ڈسکس کی ہیں، اس حوالے سے کچھ شکایات ہیں، کچھ لوگوں کو کچھ ایشوز بھی آ رہے ہیں، لیکن ان تمام تر معاملات کو جو ہے وہ مزید بہتر بنانے کی کوشش کی جا رہی ہے۔ صدر مملکت ڈاکٹر عارف علوی کی جانب سے اوورسیز پاکستانیوں کے لیے اوتھ کمشنر کی جو خصوصی سہولت ہے وہ بھی فراہم کرنے کی جو ہدایات ہیں وہ جاری کر دی گئی ہیں۔ میں اگر اپنا ذاتی تجربہ آپ سے شیئر کروں تو وہ کچھ یوں ہے، جیسا کہ میں نے آپ کو پہلے بھی بتایا کہ میرے والد مرحوم جو ہے وہ اوورسیز پاکستانی تھے، سعودی عرب میں وہ 10 برس سے زائد عرصہ تک جو ہے وہ وہاں پر روزگار کے سلسلے میں مقیم رہے، اور اسی طرح سے جب ان کے والدین کی جو ہے وہ پاکستان کے اندر ڈیتھ ہوئی، ان کی والدہ کی خاص طور پہ مجھے یاد ہے، تو اس حوالے سے وراثتی سرٹیفکیٹ اور دیگر چیزیں بنوانے کے لیے جتنی مشکلات کا سامنا کرنا پڑا پوری اس فیملی کو، وہ بھی مجھے اچھی طرح سے یاد ہے۔ اور ذاتی طور پر کسی بھی مسئلے معاملے سے گزرنے کے بعد ہی آپ کو وہ تجربہ حاصل ہوتا ہے، جس کے بعد جب اس قسم کی قانون سازی آپ کے سامنے آتی ہے یا اس قسم کی سہولت آپ کے سامنے آتی ہے تو آپ زیادہ بہتر انداز سے یہ سمجھ سکتے ہیں کہ اب اس نئے طریقہ کار کے تحت آپ کو ماضی کے کون سے ایسے مسائل ہیں جن سے آپ بچ جائیں گے، کون سے ایسی چیزیں ہیں یعنی کہ جیسے آپ کا وقت ضائع ہوتا تھا، اس کے ساتھ ساتھ آپ کو طویل جو ہے وہ چکر لگانے پڑتے تھے اور ایک عذاب جو ہے وہ بن جاتا تھا۔ اوورسیز پاکستانیوں کا مسئلہ یہ ہے کہ وہ چند ہفتوں کے لیے یا چند دنوں کے لیے پاکستان میں آتے ہیں، اور ان کے لیے اتنا حصول یہ مشکل بنا دیا گیا تھا ماضی کے اندر کہ اس کے اندر جیسا کہ میں نے آپ کو کہا کہ بعض اوقات جو ہے وہ سالوں لگ جاتے تھے۔ لیکن پاکستان کی جو موجودہ حکومت ہے، پاکستان تحریک انصاف کی، اوورسیز پاکستانی جس کے اوپر اعتماد کرتے ہیں، اور جو موجودہ حکومت ہے وہ بھی اوورسیز پاکستانیوں کے لیے نت نئی جو سہولیات ہے وہ فراہم کرنے کی کوشش کرتی رہتی ہے، اس کی جانب سے یہ اہم ترین جو قدم ہے وہ اٹھایا گیا ہے۔ اس حوالے سے کوئی بھی اگر آپ کو اپڈیٹ کی مزید ضرورت ہے، کوئی اگر آپ کو کوئی تجاویز دینی ہے یا کسی قسم کا کوئی فیڈ بیک اگر آپ نے دینا ہے تو یہ آپ کا اپنا پلیٹ فارم آپ کی خدمت میں حاضر ہے۔ آپ اس کے کمنٹ باکس میں جا کے اپنی رائے دے سکتے ہیں۔ نئی ویڈیو کے ساتھ جلد آپ کی خدمت میں حاضر ہوں گے۔ اپنا بہت خیال رکھیے گا۔ اللہ نگہبان۔